यू पाळ्या सकल कुटुंब। धन देही में पच मर्या, बार हुई ना बम्बे। कबीर राम नाम जान्या नहीं, होगा बहुत अकाज। डूबेगा रे बहुपड़ा, इन बड़े बूढ़ों की लाज। कबीर राम नाम जाण्या नहीं, बात बिनूठी मूले। हरसा में तो बिसारिया, अंत पड़ी मुँह धूरे। कबीरा या संसार में घणे मनुष्य मतिहीन, राम नाम जाणे नहीं, आए टापा दीन। कबीर राम नाम जाण्या नहीं, लागी मोटी खूरी। काया हांडी काठ की, ये ना चढ़े बहोरी। अब या शरीर की यो काठ की हांडी सै, एक बार चूल्हे पे धर लिया, यानी राम नाम पे ला गया तो ठीक सै, ना या फिर दोबारा बाट ना देखे, इसने फेर धर दूंगा, इसमें खत्म हो जाएगी, बर्बाद हो जाएगी। कबीर क्या किया हम आय के, कबीर क्या किया हम आय के, कहा करेंगे जाए। इत के रहे ना उत के, चाले जन्म गवाए। कबीरा वो दिन याद करे, पग ऊपर तले शीश। और मृत मंडल में आके तू बिसर गया जगदीश। कबीरा वो दिन याद करे, तेरे पग ऊपर तले शीश। मृत मंडल में आके भूल गया जगदीश। कबीरा हरि के नाम बिना ये राजा ऋषभ हो, माटी लदे कुम्हार के, घास न नीरे कोई। कबीर हरि के नाम बिना ये नार कुकरी हो, गली गली भौंकत फिरे, टोक न डाले कोई। या औरत आज चाहे पटराणी हो, कुतिया की जूनी में जागी जो ईश्वर नहीं भजती। राजा है भगवान के नाम के बिना ऋषभ होगा अच्छा बड़ा खच्चर, जो दुगना माल बोरे में घलवा के चाल्या करे। कबीरा पाणी हौज का यो देखत गया बिला, ऐसे जीव तेरा जन्म जावे, दिन 10 ढोले लाए। जैसे कितना भारा जोड़ भरया हो, न्यू पता भी नहीं चलता, यो कद खत्म हो गया। सहज, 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 वो 5-6 फुट रित जा सै, और रितदे का, खत्म होते का निशान भी नहीं बनता। इसी प्रकार ये तेरा मनुष्य शरीर प्रतिदिन एक सांस बाण सा उधड़ रहा है। कबीरा, सांस नगारा कूच का और बाजत है दिन रैन। ये दिन रात्रि यानी मौत की तरफ जाण का सांस, एक सांस खत्म होया, आपकी उम्र घट गई, दूसरा गया, उसमें घट गई। इसी प्रकार एक दिन गया, एक दिन के बाद हफ्ता गया, महीना गया, वर्ष गया, और वर्ष गए, अब वो दिन भी आण आला सै जिस दिन वो कहेंगे, "उठाओ भाई, फूक आओ।" तो कहते हैं, अपनी मौत की तरफ जावे और खुश दूणा हो रहा। क्यों? बच्चे बढ़ गए, जायदाद बढ़ गई, थोड़ा थोड़ा सा व्यवस्था ठीक होगी घर में रहण की। तो ईब न्यू कहे, अक तेरे माँ, मैं न्यारी होए ना, जब म्हारा बाबू ने कुछ भी ना दिया था, ये मन्ने न्यू बना दिया, मन्ने न्यू बना दिया, 5 किल्ले ले लिए, एक मकान बना, चौड़ा होकर बैठा सै। यो तो बना लिया, पर जो बनाण का था वो तो ना बनाया बीरा, ये तो कुछ भी ना बनाया। पाछे न्यू कहें, वो मंदिर खाली पड़े जिनमें बसण लागे काग, जो किले बना के चले गए, वो हवेली जिनका नाम लिया जाता था गामां में, तीन तीन मंजिली बना राखी थी बड़े बड़े सेठ साहूकारां ने, आज उनमें कुतिया ब्यावां सैं, वह ढूंढ होए बैठे सैं। इसी प्रकार जो व्यवस्था तू बना के जा रहा है, यो 10, 20, 50, 100 साल के बाद कुछ भी ना होगा, यो ढारा हो जाएगा। और तू फिर उस समय आगे बैठा मनमाना कुत्ता बन के और कुतिया बन के, क्यों ममता वहीं पड़ी रहेगी, जहां आशा तहां बासा होई, वहीं तेरे को फिर बना दिया जाएगा। अब कहते हैं, कबीरा ये तन जात है, सकै तो ठाहर ला, कै सेवा कर साधु की, कै गोविंद गुण गा। इसके दो तरीके हैं अर दोनों करे। कबीरा ये तन जात है, सकै तो ठाहर ला, इसका बचाव है, कै तो संतां की सेवा करे और साथ में भगवान का गुण भी गावे, दोनों काम करने पड़ेंगे इसमें। कहते हैं, कबीर ये तन काचा कुंभ था, तू लिया फिरे था साथ, और ठबका लाग्या, फूट गया, तेरे कुछ ना आया हाथ। रोआ पीटी रह जाती है, फिर कुछ नहीं सै। कबीर दुनिया के धोखे मरया, चल्या कुटुंब की काण, जब यो कुल के कर लेगा, जब ले जा धुर मसाण। आज तै भाईचारा के कहेगा, सत्संग में जा भाई, ये थोड़ा मुंदे पड़े सै। न्यू कह, काल तनै पकड़ के टीट भी काल ले जाएगा, और वो भाईचारा फूक का होगा, जब के डालड़ा देगा तेरे ऊपर। और फेर के होगा? कबीर कुल करणी के कारणे यो हंसा गया बिगो, और फिर यो कुल के कर लेगा जब चार पायां का हो। जब न्यू कह गधा बण के हांडेगा कुरड़ियां पर कूदता, जब यो के डाले डालेगा तेरा भाईचारा। जब या तड़दी हो ना, तो खूब उनके धोरै रहा कर, कति ना आइए सत्संग में, पूछ लेना उन पर। तो इसी प्रकार संत आकर के जानकारी देते हैं, भाई, दो दिन का जीवन सै। अब क्या है, को राम नाम पर लग कर नहीं देखता, हमारी इतनी, मतलब, मलिन आत्मा कर दी काल ने, म्हारे बस की बात नहीं रह रही, इतना भयभीत कर रखा। पैदा होंदे कोई तो ऐसे कबीलों में पैदा कर दिया जाता है, माँ बाप मांस खावें, दारू पीवें, बीड़ी और होक्का, ये सुल्फा ताई पीवें, और फिर बच्चा पे भी वही असर हो। फिर आम व्यक्ति, जैसे अपने हरियाणा में देखिएगा, दारू का तो खूब जोर हो ही रहा सै, होक्का तो कहना है नहीं, होक्का और बीड़ी तो यो तो कति सदा दलाई हो गया कि इसको तो बहुत ही अच्छा आदरणीय और पूजनीय मान लिया हमने अनजानपणे में। और शराब का भी, अब शराब की थोड़े से अंतर हुआ है कि गवर्नमेंट ने बंद करवा दी, लेकिन जिसने नाश करना है वो बाहर दूसरे राज्यों में जाकर कर आवै सै और लुकमा सुकमा पी लेता होगा, किते करेगा जरूर। तो ये कारण क्या है कि हमने बचपन से ही अपने बच्चों को सतमार्ग नहीं दिखाया। ईब रोवे सै बेचारी बैठ बैठ के बुढ़िया, और वह बुढ़िया कहने के हमारा छोरा का बर्बाद हो गया, दारू पीवे सै। मैं तन्ने कोनी पी बूढ़े कभी, अक पिया तो मैं भी करता। फिर छोरा के तेरी रामायण बांचेगा? जब तेरे ने आप पिया करता तो लड़का भी, बच्चे भी वही करेंगे काम। तो अब सतगुरु बंदी छोड़ गरीबदास महाराज की कृपा से, कबीर साहिब की रजा से बंदी छोड़ का जो यो मिशन है, अभियान है, ये कति जड़ से उठा रहा है सतगुरु की बाणी अनुसार। जिस घर में बंदी छोड़ प्रवेश कर जाते हैं, वहां से बीड़ी, होक्का, शराब कति खत्म हो जा सै। और आने वाले जो बच्चे और पीढ़ी होगी, उनको देखिए कितना बढ़िया रंग लगेगा। उनको तो समरा समराया घर मिलेगा, उनकी आत्म कल्याण में कोई दिक्कत नहीं होगी, घर में आरती होती पावेगी। एक तो दादा अपने बेटे ने बंदी छोड़ की कृपा रही और आप लोगों का सहयोग रहा, तो आप देखना। और एक व्यवस्था और करेंगे अभी थोड़े से दिन के बाद के बच्चों की शादी भी, सबको प्रार्थना भी करके कम से कम अपने सत्संगियों से तो हम कर ही सकते हैं कि कोई भी ऐसी व्यवस्था नहीं करनी है जो कि ज्यादा दहेज की हो। कोशिश यहाँ तक करेंगे कि अपने लड़के और लड़की का ब्याह एक ही स्थान पर बंदी छोड़ की बाणी का पाठ करवा के और माला घाल के बच्चों का संयोग मिला दिया जावे। आधे से ज्यादा दुख दूर हो जाएगा हमारा। 90% दुख हमारा, हमने ये मान रखा कि आज लाखों रुपया में भी लड़की पराई नहीं कर पाते।